अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम ओपिनियन का तरीका में बलिकार आवां यासर अहमद हमको स्टूडियो में ज्वाइन करता सीनियर तजज़ियाकार वेलकम अली साहब। थैंक यू यासर। अली साहब, ही पाण वटि सिंध में पाणी जी खोट ज़ाहिर आहे पाण डिस्कस बि कंदा ईंदा आहियूं त पाणी जी खोट हले थी पई, हाणे त वधंदी वञे थी पई। पोइ ज़ाहिर आहे हुन ते सिंध जी जेकी नुमाइंदगी आहे, को चाहे CM सिंध हुजनि, चाहे पीपुल्स पार्टी जा MNAs हुजनि, उहे पंहिंजी डिफरेंट जॻहियुनि ते आवाज़ बि उथारनि था। पर इंट्रस्टिंग आहे ॾिठोसि अॼु हुकूमती तरफ़ां जवाबु आयो त भई सिंध त जेको आहे उहो पाणी वधीक इस्तेमालु कयो आहे। जी, वफ़ाक़ी वज़ीर वट्टू साहब जेके आहिनि उहे को अंग अखर खणी आया आहिनि ऐं चवनि था त ही इरसा जा ऐं सरकारी अंग अखर आहिनि। त मूंखे कंहिं वट्टू साहब खां इहो पुछे आहे त ही जेको सिंध सरकार अंग अखर ॾिए पई या चीफ मिनिस्टर सिंध लेटर लिखे पियो वज़ीर आज़म खे, या जाम ख़ान शोरो इरीगेशन मिनिस्टर जेको आहे उहो अंग अखर ॾिए पियो त भई 99,700 क्यूसिक पाणी अचिणो हो, हुन मां आयो आहे 53 या 55 57 क्यूसिक। त ही अंग अखर या हू ॿुधाइनि पिया त जंहिं मंगला में एतिरो स्टोरेज थिए पियो या तौसा में एतिरो TP लिंक में ऐं CJ लिंक कैनाल में हेतिरो पाणी छॾियो पियो वञे, पूरा अंग अखर ॾिए पई सिंध सरकार। त ही छा ईअं घर वेठे को अंग अखर ठाहे पई? इहे अंग अखर जेके सिंध सरकार बि ॾिए पई, इहे बि त लाज़मन वापडा जा ऐं इरसा जा जेके पब्लिक नंबर्स आहिनि, इहो तव्हां ऐं असीं बि वञी ॾिसी सघूं था त इहे अंग अखर दुरुस्त आहिनि या न आहिनि। हाणे वट्टू साहब जेको वफ़ाक़ी वज़ीर आहे उनखे हिकिड़ो उहो जीअं इस्लामाबाद ऐं स्पेशली इस्लामाबाद में जॾहिं पंजाब जो वज़ीर थिए थो, पंजाब सां तालुक़ु रखंदड़, त हू हिकिड़े ऐनक सां ॾिसे थो शयुनि खे। इरसा जो इहो आहे त सही असां हिननि खे अॻु में इलाही पाणी ॾेई छॾियो त हू गॾाए करे ॾिसनि पिया। ॻाल्हि इहा आहे त मूंखे उञ आहे अॼु, तव्हां मूंखे हफ़्तो पहिरीं पाणी ॾेई छॾियो त आउं पाणी हुन खे बोतलनि में जमा करे वठंदुसि छा? ज़ाहिर दरिया में अगरि तव्हां पाणी छॾियो पिया, उहो पाणी ज़ाहिर हेठि वेंदो। जेॾीमहिल हाणे मिसाल सिंध खे हींअर पोखाई करणी आहे कपाह जी या सारियुनि जी या ॿियनि शयुनि जी, त हुनखे पाणी त अॼु खपे न। त ॾिसणो इहो आहे ऐं इहो इरसा में तइ थियल आहे त कहिड़े सीज़न में केतिरो पाणी छॾियो वेंदो, ऐं खोट हूंदी त सभई सूबा उनखे इक्वली बर्दाश्त कंदा। ही हिकिड़ो एटीट्यूड जेको अपर राइपेरियन जो लोअर राइपेरियन ॾे हूंदो आहे हमेशह सॼी दुनिया में, चाहे उहे मुल्क हुजनि, चाहे सूबा हुजनि, चाहे सूबे जे अंदरि हुजे, त जेॾीमहिल वाधू पाणी आहे उहो त छॾियो हेठि, ऐं जेॾीमहिल पाणी थोरो घटि आहे, माना एतिरो घटि बि न आहे, हींअर दरिया में पाणी त आहे, ओॾीमहिल हुनखे रोके वठो छाकाणि त असांखे ज़रूरत आहे। त इहो एटीट्यूड मुल्क जे अंदरि त न थियणु खपे न। ॾिसो न, चीफ मिनिस्टर सिंध भले पहिरीं त जुदा आहे, इरसा छाजे लाइ वजूद में आई 91 में जेको अकॉर्ड थियो, त हिकिड़ी ऑटोनमस बॉडी जेका सूबा हुन में स्टेक होल्डर्स हुजनि ऐं वफ़ाक़ जी नुमाइंदगी हुजे, हिकिड़ो वफ़ाक़ जो नुमाइंदो हूंदो आहे, 4 सूबनि जा हूंदा आहिनि, त जीअं मामला बाहमी शराकतदारी ऐं बाहमी ख़ुश उसलूबी सां मामलात हल थियनि ऐं हिकिड़ो फॉर्मूलो ठहियलु हुजे, तव्हां उन फॉर्मूले खे टोकरी में उछलाए छॾियो आहे 91 जे अकॉर्ड खे, पोइ तव्हां पंहिंजी मर्ज़ी जा फॉर्मूला कढी अचो था, हिस्टोरिकल फॉर्मूलो, फलाणो फॉर्मूलो, ढिमकाणो फॉर्मूलो, वज़ारती मिनिस्ट्रियल फॉर्मूलो, ऐं उहो बि तव्हां लेटर इन स्पिरिट में नथा अप्लाई कयो। ऐं तव्हां त पोइ चीफ मिनिस्टर सिंध वज़ीर आज़म खे लिखे पियो त इरसा खे चओ त बाबा असांजो हिसे जो पाणी त असांखे ॾे। टेक्निकली इरसा खे त ख़ुदि ही मामला निबेरणु खपनि, न त ही बॉडी कहिड़े कम जी आहे, ही इरसा आहे छो पोइ? अगरि ही त ठीकु आहे, को वफ़ाक़ी इदारो हुजे जंहिंखे वज़ीर आज़म इन्फ्लुएंस करे सघे, पर सिंध जी बेवसी हिन महिल इहा आहे, उहो इरसा मां एतिरो मायूस थियल आहे जो असीं हिकिड़ी एग्जीक्यूटिव अथॉरिटी यानी प्राइम मिनिस्टर खे चऊं पिया त असांखे असांजे हिसे जो पाणी वठी ॾियो, ॿियो छा करे सघे थी? ज़ाहिर आहे पोइ इहो ई करिणो पए पियो। हाणे हुन में जेका नॉनसेंस ॻाल्हि ई वफ़ाक़ी वज़ीर करे पियो, जंहिं ते पोइ स्पीकर बि उनखे थोरी हल्की छंड पटी आहे त बाबा तूं अलॻि सां ब्रीफिंग ॾे, जेको बि हुन अयाज़ सादिक कयो आहे, बेसिकली एटीट्यूड चेंज थियणु खपे। ही अगरि सिंध सरकार खे मथे में छा हरू भरू फेरी अची वई आहे जो रड़ियूं कनि पिया त पाणी खुटी पियो आहे, भई अगरि पाणी हुजे आहे त छो जाम ख़ान शोरो ऐं चीफ मिनिस्टर, ऐं हिन महिल को
पीपल्स पार्टी या वज़ीर आहिनि या सिंध हुकूमत या उहा ॻाल्हि न अॻिले हिकु कॉमन सेंस जी ॻाल्हि पियो कयां। वेठे वेठे जाम ख़ान शोरो प्रेस कॉन्फ्रेंस कंदो त असांजो पाणी खुटे पियो। अच्छा, जाम ख़ान शोरो त अॼु प्रेस कॉन्फ्रेंस कई आहे। सिंध जा माण्हू किराए पिया कनि, आबादगार किराए पिया कनि, अंग अखर मीडिया ते मुसलसल अचे पियो त पाणी खुटे पियो। हीअ चए थो त न, सिंध खे थोराइतो थियणु खपे, असां हुनखे वधीक ॾियूं पिया। ऐं पोइ चवनि था त बलूचिस्तान खे इन करे न पियो मिले जो सिंध न पियो ॾे। भई तव्हां सिंध खे पूरो पाणी त ॾियो न। सो ही बेवाजिबी जेका आहे, इन सां ई सूबनि जे अंदरि हिकिड़ी ख़ल्फशार पैदा थिए थो ऐं हिकिड़ी बदमज़गी थिए थी। इहो एटीट्यूड हिकिड़े मुल्क में त न थियणु खपे। छाकाणि मां ॿी ॻाल्हियूं छॾियां थो। ॻाल्हि इहा आहे त अगरि ख़ुदा न ख़ास्ता ही पाणी जी खोट जे करे जेका पोखाई ज़ाहिर मुतासिर थिए पई, सुभाणे कॉटन शॉर्ट थींदी, सुभाणे चांवर शॉर्ट थींदा। उहो त चयो न अॼु पंहिंजे औरंगज़ेब साहब, उहा अचां पियो न हुन ते, त इहे शॉर्ट थींदा ईंदड़ साल जे। त गुज़िरियल साल ई औरंगज़ेब साहब चए पियो त असां खंड ऐं ही शयूं असांजी एक्सपोर्ट्स मुतासिर थियूं आहिनि। मेजर एक्सपोर्ट्स मुतासिर एग्रीकल्चर। छाकाणि त तव्हांजी आबादी वधे पई, उन्हनि जो पेट बि भरणो आहे, उनखे खंडु ॾियणी आहे, अटो ॾियणो आहे, चांवर ॾियणो आहे। प्लस अगरि फज़ीलत सां कजे त असीं एक्सपोर्ट बि करे सघूं था, जंहिंमां असीं डॉलर कमाए सघूं था। पर असां वटि हीअ जेका ॾाढी मुड़सी आहे, त हिन सां तव्हां न सिर्फ़ु फूड सिक्योरिटी जो इशू आहे, माण्हू सिंध जा माण्हू अगरि या बलूचिस्तान जा माण्हू हिन जी बलूचिस्तान में त थोरो, लेकिन बहरहाल बलूचिस्तान में बि चवनि पिया त गुसल करण लाइ मुर्दनि लाइ पाणी कोन्हे, त उते अॻु में ई बेचैनी आहे। सिंध में तव्हां जेको आहे उहो अगरि आबादगारनि खे, हारियुनि खे, ज़मींदारनि खे ज़रात में उपत न थींदी त ज़ाहिर आहे पूरी मईशत जो खे इम्पैक्ट पवंदो। पोइ पूरी मईशत खे इम्पैक्ट पवंदो त छा सिर्फ़ु सिंधी मईशत खे इम्पैक्ट पवंदो, सॼे मुल्क जी मईशत खे इम्पैक्ट पवंदो। त पाणी ॾियण महिल तव्हां सूबा थी वञो था, ऐं अगरि पैसा खपनि पोइ चइबो आहे मुल्क जो छो नथा सोचियो। सिंध खे हिकिड़े ई वक़्त में तव्हां हिकिड़ो सूबो बि ट्रीट कयो था जेको इतफ़ाक़ सां जोग्राफिकली लोअर राइपेरियन आहे, टेल जो ज़मींदार आहे, त ऐं पोइ लेकिन अगरि वफ़ाक़ खे पैसा खपनि त पोइ चवनि था त बाबा सिंध बि वारो करे, पंजाब बि वारो करे, फलाणा वारा करे। आई थिंक एटीट्यूड ठीकु करणु खपे, वॾी ज़्यादती आहे। कॉलर संग वज़ीर अली चाचड़ संगरार मां। जी चाचड़ साहब, छा चवणु चाहींदा? सभ खां पहिरियां यासिर भाउ अव्हांखे सलाम। कल्ह बि आउं हाज़िर थियो हुयुसि ऐं काज़ी वाह जे हवाले सां इरिगेशन खाते जी हिकिड़ी शिकायत खणी अली काज़ी ख़िदमत में। सो सर, काज़ी वाह असांजो गुड्डू बिराज खां निकिरंदो आहे घोटकी फीटर मां, ऐं उनजी टेल ते संगरार आहे। जीअं त मां कराची रहां पियो, पर संगरार जो आहियां बेसिकली। संगरार जे हवाले सां असांखे पाणी जी शदीद खोट आहे। अॼु जेके अंग अखर आया आहिनि, हिकु त अॻे जेका पंहिंजी मीडिया हूंदी हुई न, उन में प्रेस मीडिया असांजे लाइ माना प्रिंट मीडिया जेका हूंदी हुई उहा शाहिदी हूंदी ऐं सर्टिफाई सम्झी वेंदी हुई। अॼुकल्ह सोशल मीडिया ऐं इलेक्ट्रॉनिक्स मीडिया जा अंग अखर जेके आहिनि उन्हनि खे यकीन नथो अचे त का हतमी आहिनि या फ़र्क़ु बि थी सघे थो। ख़बर न आहे असां वटि पाकिस्तान में मीडिया जो हाल इहो आहे या दुनिया में बैन अल-अक़वामी सतह ते गल साहब ॻाल्हाईंदा आहिनि त दुनिया में बि को अहिड़ो हशर नशर आहे मीडिया जो, अलाए असां वटि आहे। नंबर 2 सर, मुंहिंजो मेन सुवालु आहे इरिगेशन जे हवाले सां। गुड्डू बिराज, सखर बिराज ऐं कोटड़ी बिराज जंहिंजी सरासरी जे पाणी जी खोट जी ॻाल्हि कयूं त उहा 51% थिए थी। सर, 51% असां वटि पाणी जी खोट आहे ऐं पंजाब जे वफ़ाक़ जे मिनिस्टरनि जा जेके बयानात आहिनि उहे दिलि खे ॾुखाईंदड़ आहिनि। जनते काज़ी साहब हींअर बि तबसरो कनि पिया, उन्हनि जी वॾी महिरबानी, असांजा अलमबरदार आहिनि, असांजो आवाज़ु बुलंद कनि पिया। लेकिन सुवाल असांजो इहो आहे साहब, अली काज़ी साहब खां कमेंट्स बि वठणी आहे हिन ते, त अदलिया जो निज़ाम इहो आहे जे 250 माण्हू मारण वारा, सानिह बल्दिया वारा बाइज़त बरी, जन DSP मारियो, 5 पुलिस एहलकार मारिया। कल्ह ATC कोर्ट मीरपुर माथेले में उन शरण रोहती कचे जे उन धाड़ेलनि जी पेशी हुई। जन वटि प्रिया कुमारी बि आहे। स्टैंडिंग कमेटी में असांजे स्टैंडिंग कमेटी सेनेट जी में इस्लामाबाद IG साहब ज़िम्मेदार माण्हू की बयानु ॾेई आयो त राइब शर वटि प्रिया कुमारी आहे, जेको राइब शर हाणे IG प्रिज़न पुलिस मस्तोई साहब वटि आहे। हाणे त असांखे मतिलबु हिकिड़ी गवर्नमेंट वटि आहे न, हाणे त प्रिया कुमारी रिकवर कराए ॾियणु घुरिजे न। प्रिया कुमारी जे हवाले सां बि सवाल आहे। ठीकु साईं। अच्छा,
पाणी जी खोट जे हवाले सां ॻाल्हाए आयासीं. ज़ाहिर आहे त हिकिड़ो संगीन इशू आहे. इहो संग्रार सां बि थींदो. इहो हाणे हीअ त तव्हां उते वेठा आहियो गुडू ऐं कश्मीर जे पासे जिथां पाणी अचे पियो, त सोचो त हीअ जेकी कोटड़ी बैराज जी कमांड में एरियाज़ अचनि था त बदीन, ठठो ऐं लाड़ पट्टी इन्हनि में छा सूरत हाल थींदी. छाकाणि हींअर ई उते 62 सैकड़ो खोट थी वई आहे. मथे 42, 44, 46 सैकड़ो आहे सखर ऐं उते. पर कोटड़ी बैराज ते त जिनी जेको असांजी टेल आहे सिंध जी लाड़ पट्टी में, त सोचो छा सूरत हाल थींदी. सो हिकिड़ी तकलीफ़दार सूरत हाल आहे. ऐं वफ़ाक़ी वज़ीर मसइलो हल नथा करे सघनि त घटि में घटि दिलि आज़ारण वारा बयान न ॾियनि. मीडिया जे हवाले सां तव्हां चयो त सही ॾिसो ॻाल्हि इहा आहे त वेन वी से, इहो वरी डिस्कशन हिकिड़ो अलॻि कलाकनि जी कलाक डिस्कशन थी सघे थी. त जॾहिं असीं चऊं था त सोशल मीडिया, त शायदि असीं चवणु चाहियूं पिया त जेको असीं डिजिटल मीडिया फ़ोन्स ते हिन ते कंप्यूटर्स ते ॾिसूं पिया, उते बि ऑथेंटिसिटी ॾिसी सघिजे. ऑथेंटिसिटी जो ॾिसो न, हुन में फ़र्क़ु इहो आहे चाचर साहिबु त अगरि तव्हां हिकिड़ी उन्ही मोबाइल ते, फेसबुक ते या यूट्यूब ते या टिकटॉक ते या किथे बि अगरि हू ऑथेंटिक CNN जी प्लेटफॉर्म तां ख़बर अचे पई, टाइम न्यूज़ जी अचे पई, मिसाल कंहिं बि चैनल जी या कंहिं ऑथेंटिक प्लेटफॉर्म अल जज़ीरा पंहिंजी ख़बर ॾिए पियो, त ठीकु आहे, ग़लती हू बि करे सघनि था, पर उहा ख़बर मुस्तनद हुजण जो चांसिस घणा आहिनि. घणा आहिनि. जीअं टीवी ऐं अख़बार बि ग़लती करे सघनि पिया. पर जॾहिं को बि माण्हू अची पोस्ट लिखे थो त साईं हाणे सिंध में जेको आहे 90 सैकड़ो खोट थी वई आहे, त हाणे हू चए पियो. उन ते अलाए सोशल मीडिया ते कहिड़ा कहिड़ा माण्हू कहिड़ो ॿोड़ पिया हारीनि ऐं घटिया इल्ज़ाम लॻाइनि था, बकवास कनि था. बसि उहो हिकिड़ी अलॻि बहस आहे. लेकिन जेसिताईं तव्हां उनजी ॻाल्हि क्रेडिबिलिटी जी ॻाल्हि कई त साख़ाइती ख़बर किथे, त तव्हां सोशल मीडिया ते बि या डिजिटल मीडिया ते बि पोइ तव्हां सही प्लेटफॉर्म ते उन ख़बर तस्दीक थी सघे थी खे तस्दीक करे वठो. त अगरि मिसाल संग्रार में कुझु थियो आहे, ठीकु आहे, हिकिड़ा त माण्हू रखनि था, उहो बि ज़रूरी न आहे ग़लति हुजनि, पर अगरि हू टाइम न्यूज़ ते या कंहिं अहिड़े साख़ाइती इदारे जी डिजिटल ते मौजूदु आहे, त पोइ ख़बर सही हूंदी. टी ॻाल्हि साईं कई अदालतनि जे हवाले सां साईं कई, अदालती सरिश्तो. बाक़ी हुन ॻाल्हि जी आई जी तरदीद कई त हुनखे जो नालो न खयो त प्रिया हुन वटि आहे. तदीद कई, पर पोइ शायदि सेनेट कमेटी में माण्हू त चवनि पिया नालो. हा, नालो खई, बसि पोइ अलाए किथे वियो किसो. खोलनि साईं गुलाम हैदर कासकेली, नवाब शाह जी. कासकेली साहब छा चवणु चाहींदा? साईं पहिरियां त यासर खां तव्हांखे मुंहिंजो सलाम, काई पाए मुंहिंजो सलाम. वालेकुम सलाम. डॉक्टर साहब, उन ॾींहुं मां तव्हांखे इहो अर्ज़ु कयो त असांजे वापसि जे बारे में अर्ज़ु कयोसीं. अॼु असांखे 5 ॾींहं थिया आहिनि असांजो ट्रांसफॉर्मर भरियल आहे. जी साईं. ऐं के आख़िरी जा चकर काटे काटे हाणे रेट पैसा किथां ॾियूं, असां बिल बि पिरायूं, असां ॿिया पैसा बि ट्रांसफॉर्म जा ॾियूं, 25-25, 30,000 ॾियूं. असां ग़रीब माण्हू कमायूं या असां पंहिंजे बचनि खे पालियूं. पहिरीं ॻाल्हि इहा ई आहे. त ॿियो सद जे बारे में इहा आहे त ट्रम्प साहब जेको आहे, उहो जेका ईरान खे धमकियूं ॾिए, मां हीअं कंदुमि हे कंदुमि, एतिरनि टाइमनि में हिन छा कयो आहे. पर कुझु असांजी हुकूमत जेकी आहे, कुझु गुरबत जे बारे में सोचे. असां एतिरा दलील थी विया ताईं, असां वटि न पाणी जो निज़ाम आहे, न असां वटि गटर सिस्टम जो निज़ाम आहे, सॼो नाकारा थियल आहे. जी ठीकु साईं. कासकेली साहब शुरू कयो, ट्रांसफॉर्मर सड़ियो आहे, पोइ साईं वियो ट्रम्प जी ईरान जंग ते, वरी वापसि आयो रोडनि ते. जी हा. पर पहिरीं कासकेली साहब जी ॻाल्हि कयो, जेको प्रिया वारी ॻाल्हि कई, ॾिसो ॻाल्हि इहा आहे त हू फलाणे धाड़ियल वटि आहे, हू कंहिं भोतार वटि आहे, हू कंहिं ग्रोह वटि आहे, जिथे बि आहे पुलिस बाज़ियाब करे न. पाण खे प्रिया कुमारी लाइ सिंध जी गुडड़ी आहे या हू उजाला आहे गुडड़ी, हा मेहड़, त सिंध पुलिस जी ज़िम्मेदारी आहे न, होम डिपार्टमेंट जी या पुलिस जी ज़िम्मेदारी आहे त उन ॻोल्हे ॾे. मूं कल्ह बि जेको हू बाक़ी हो त भई फलाणे खे भूरा ऐं चरिया या अलाए कंहिंखे छॾे ॾिनो आहे सुप्रीम कोर्ट, त पोइ हाणे पुलिस वापसि रीओपन करे केस ऐं ॿुधाए त हू 250 माण्हू कंहिं मारिया. साईं ट्रांसफॉर्मर सड़ियो पियो आहे, पैसा घुरे पई, त वरी बेशर्माई आहे. अगरि ख्वाजा सिर्फ़ु डिफेंस मिनिस्टर फ़ोन खां पोइ बि पैसा ॾियणा पिया साईं, तव्हांखे ॾियणा पवंदा. हा, बसि पोइ साईं हेस्को ऐं सेप्को, ऐं इनजो हेस्को ईंदो नवाब शाह, सेप्को
एस्को ई ईंदो मुंहिंजे ख्याल सां। एस्को ईंदो हा, छा? एस्को ई ईंदो। साईं एस्को चीफ ॿुधे हिननि जी, हाणे पैसा भला केतिरा माण्हू गर्मी बि कनि बर्दाश्त, लोड शेडिंग बि कनि, पोइ पैसा बि तव्हांखे ॾियनि, उहा हद थी वई आहे। जी हा, लेकिन ऐं हिन जो इलाजु कहिड़ो ज़बरदस्त कढे थी सरकार, प्राइवेटाइज़ प्राइवेटाइज़ करे छॾियो पोइ बाबा के इलेक्ट्रिक त प्राइवेट आहे न। हिते त हशर ॾिसो छा आहे के इलेक्ट्रिक जी परफॉर्मेंस छा आहे। जी हा, जी हा। बाक़ी रोड रस्ता साईं सभिनी जो हाल साॻियो आहे। ट्रम्प बाक़ी तफ़सील सां ट्रम्प ॻाल्हायूं से अचूं था पिया, तफ़सील सां ॻाल्हायूं था पिया ट्रम्प जे हवाले सां। भई सभु जेको सिंध हीउ जेको हिकु नंढिड़ो सुवाल त अचे थो न, ज़ाहिर आहे अगरि पाणी जो मामिलो आहे, ज़ाहिर आहे हिकिड़ो अगरि एटीट्यूड ईअं आहे त थोरो राइतो थियणु खपे सिंध खे, बजाए के रियलिटी खे तस्लीम करे। ऐं अगरि इहो एटीट्यूड आहे त हीअ त ॾाढो कंफ्यूज़िंग, मतिलबु हिन सेंस के सिंध में हिकिड़ी वाहिद हिन वक़्तु जेको आहे, जेको वरी बि हिन पावर स्ट्रक्चर सां एज़ अ पॉलिटिकली वाइज़ जुड़ियल आहे पीपल्स पार्टी जे। बलूचिस्तान ते हिकिड़ी अलॻि रियलिटी थी हले पई, KP अलॻि रियलिटी हले थी पई, आज़ाद कश्मीर में अलॻि हिकिड़ो सिस्टम करे छॾियो अथऊं, GB में हिकिड़ा अलॻि। छा पंजाब सेंट्रिक त नथो थिए हिकिड़ी पूरी? अनफॉर्चुनेटली आहे त सही न, इहा जेका नज़र त माइंड कुझु- सेट आहे उहो आहे त पंजाब सेंट्रिक या इस्लामाबाद सेंट्रिक आहे। ऐसी ऐं इस्लामाबाद में ज़ाहिर माइंड सेट छा हूंदो, ज़ाहिर हू इस्लामाबाद में त सो छो कश्मीर में बि जेका बहस मुबाहिस आहे, इवन सरकारी माण्हू जवाब बि ॾियनि था, तॾहिं छो हू त वरी इल्ज़ाम उहो ई साॻियो पंजाबी ऐं उते बि इहो ई शुरू थो थिए न। सही थींदो न, अनफॉर्चुनेट आहे। पर इनखे तव्हां चुप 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 तासुब जी ॻाल्हि न कर, अरे भाई पोइ हुते थिए छा थो? सिंध जो पाणी, सिंध में 43, 44, 45 सैकड़ो खोट आहे। पंजाब हिन खोट खे 10 सैकड़ो बर्दाश्त करे पियो। चओ न न इहो न चओ, ऐं सिंध खे थोराइतो थियणु खपे। मूंखे त सम्झ नथो अचे त छा सिंध गवर्नमेंट ज़ाहिर वधियो छा थी करे सघे, वज़ीर आज़म खे ख़त लिखंदी, बसि हा, एहतजाज करे सघे थी, 2-3 नेशनल असेंबली में जाम खान शोरो जेको आहे प्रेस कॉन्फ्रेंस करे सघे थो, MNAs क़ौमी असेंबली में एहतजाज करे सघनि था। बट विल दैट बी इनफ? सिंध खे जेको नुक़सानु थियणो हो या थी रहियो आहे उहो त थी वेंदो, त पोइ छा वरी माण्हुनि खे पोइ सिंध गवर्नमेंट माण्हुनि खे अपील करे। हाली त पाणी न ॾींदो त हितां बि त शयूं वञनि थियूं न हुते, सिर्फ़ु हुतां त वन वे ट्रैफिक त न आहे, ज़ाती आहे न माण्हुनि जो। ॾिसो हाणे सिंध में जीदान छा ते आहे, ज़रात ते आहे न, माण्हुनि जी अक्सरियत जो। त उन्हनि सां इहो मतिलबु गुज़ारिश ई करे सघिजे थी। बाक़ी हाणे सिंध सरकार फेडरल गवर्नमेंट में टेको ॾेई बीठी आहे, बजट बि पास कराइणो अथनि, ऐं सभु पैसा बि मञी वरिता अथनि त भई हेतिरा पैसा तव्हांखे असीं सिंध पंहिंजे खीसे मां ॾींदी। अलाए 300-400 अरब त आहिनि न, 300 समथिंग अरब चवनि था पिया, ठीकु आहे। जेके रज़ामंदी थी आहे। सो सिंध ॾींदी न, हा, त मोट बि पाणी त वठे न। सो कुझु न कुझु ज़ाहिर बसि आहे त इंट्रस्टिंग न। हिकु ॿी ख़बरूं हलनि थी पियूं त जीअं माण्हू को चवनि था पिया त पीपल्स पार्टी खे जेका आहे GB गवर्नमेंट आज़ाद कश्मीर इन करे ॾिनी थी वञे त पीपल्स पार्टी खे रज़ामंद कयो वेंदो, त बजट खां पोइ जेको आहे उहो थरथलो कोन थो अचे, पीपल्स पार्टी रहंदो अञा शामिल थी थिए गवर्नमेंट जे अंदरि। न बिस्मिल्लाह, पोइ ॾिसण में ॿ हुआ न, बाक़ी त ज़ाहिर गवर्नमेंट जो हुया त हिसो मतिलबु सपोर्ट आहे न। पर उहो चवंदा माना मिनिस्ट्रियूं वठंदा, कुझु मिनिस्ट्रियूं ख़ाली बि थियनि थियूं, हेॾे त होॾे छो न आहे? इहो भरम छाजे लाइ आहे? ओपनली ॿई धुरियूं चवनि थियूं, पीपल्स पार्टी ऐं नवाज़ लीग चवंदा हम अपने इत्तेहादियों से बात करेंगे। इत्तेहादी में पहिरियों फ़ोन जेको आहे आसिफ ज़रदारी साहब या बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे फ़ोन कयो त इत्तेहादी केरु हूंदो आहे, विच इज़ सपोर्टिंग योर गवर्नमेंट न, कि इत्तेहादी छा खे चवंदा आहियो? त इत्तेहादी आहिनि, बाक़ी कैबिनेट में न वेठा आहिनि, सुभाणे वेही रहंदा त वेही रहंदा, छा इन छा ऐं छो न वेठा आहिनि? मूंखे त इहो सम्झ नथो अचे। सिर्फ़ु इन करे जो सुभाणे सॼी बुराई असांजी ॻिची में ईंदी, ईंदी साईं जेको इकोनॉमी जी हालत आहे। त पोइ हीअं न ईंदी छा? इहो कीअं चइजे? Benefit of हीउ doubt जेको रखी बजट ईंदो, जेके पास कंदी पीपल्स People's पार्टी Party जी हिमायत कंदी, त पोइ जंहिं शइ जी तव्हां हिमायत कयो पिया उनखे तव्हां ओन कयो था न। तव्हां 26 ऐं 27 आइनी तरमीम खे ओन कयो आहे न। सुभाणे 28वीं तरमीम पास कराईंदो त तव्हां ओन कंदो न सर। त इन में अजीब ॻाल्हि कहिड़ी आहे? ऐं छो न पीपल्स पार्टी जा माण्हू मिनिस्टर थियनि फेडरल में? इहो हरू जो हिजाब आहे, टोड़णु खपे न। पोइ त माना इहा गवर्नमेंट, पर हू पंजाब वारा नथा, मरियम नवाज़ नथी ॾे न मिनिस्ट्रियूं। न उहो पंजाब में नथी ॾे,
पंजाब में हुते त पीपल्स पार्टी वठण में बि इंट्रस्टेड आहे, हू नथा ॾियनि। त पोइ इहो अगरि स्ट्रक्चर मज़बूत थी थो वञे, पंजाब में बि वज़ारतूं मिली थी वञनि, हुन में बि वज़ारतूं मिली, पोइ इहे जेके ख़बरूं हुयूं त सोहेल बड़ाइच साहब हे हो सभु कुझु, पोइ इहे त सॼो कुझु त सॼो सिस्टम वञे थो न, हा, पोइ उन सां जॾहिं कहिड़ो कठे कयो थो वञे न, सभिनीनि खे। न ॾिसो, हाणे ॻाल्हि इहा आहे त हुन जेके बि ख़दशा या अफ़वाह आहिनि हुन जे भउ में गॾु थियनि था या ज़रूरी न आहे वज़ीद थी वञनि, ॾिसूं वञा त, लेकिन हू हिकिड़ी अलॻि बहस आहे। हू त जेको सोहेल बड़ाइच जे तरफ़ इशारो करे पियो, उहो त सॼे सिस्टम जे वञण जी ॻाल्हि पियो करे। पोइ हुन सिस्टम में पीपल्स पार्टी हुकूमत में आहे न आहे, उन सां कहिड़ो फ़र्क़ु नथो पए, को फ़र्क़ु नथो पए। ज़ाहिर कॉलोनी सां मोहम्मद इस्माइल बुगड़ी दादुमा जी। बुगड़ी साहब छा चवणु चाहींदा? जी यासिर साहब अस्सलाम वालेकुम। अली साहब खे मुंहिंजो सलाम आहे। यासिर भाउ, मुंहिंजो अली साहब खां ई ॿ टे सुवाल आहिनि सिंध जी मौजूदा सूरत हाल जे मुताबिक़। हिकु त अली साहब, अवां छा पिया सम्झो त जेको कराची सिंध जो गाबी जो हंधि आहे ऐं ॿिया जेके सिंध जा शहर आहिनि उन्हनि में यानी फ़र्क़ु जेको तरक़ी जो आहे, इंडस्ट्री जो आहे या ॿिनि शयुनि जो आहे, उहो ॾींहों ॾींहुं वधंदो पियो वञे, जंहिंजे सबबु जेको आहे सो बक़ाया सिंध जेका आहे उहा यानी खंडर जो ॾेख थी वई आहे। वधि में वधि असां कराची आहे जेको थोरो घणो माण्हुनि खे माना अट्रैक्ट करे थो, असां कराची ॾांहुं अचूं, कारोबार कयूं, रोज़गार कयूं। ॿियो सर, ही जेको सिंध में जेको 15 सालनि खां जेका हुकूमत आहे उनजे बावजूदि सिंध में का जेका ख़ासि ड्रामेटिक चेंज न आई आहे। ऐं हाणे कीअं था ॾिसो? ॿियो सर मुंहिंजो इहो आहे त छा तव्हां सम्झो था जेका नौजवाननि में असां में जेका वधंदड़ बेचैनी आहे या मायूसी आहे, उनजो सबबु जेको आहे सियासी नाकामी आहे या उनजे पुठियां के मुआशी सबबु आहिनि, उनजे पुठियां अवां छा था सम्झो कहिड़ा सबबु आहिनि? जी ठीकु साईं। इहे सवाल सर मुंहिंजा। साईं छा चयो पहिरीं ॻाल्हि त? सिंध जी हुनजी सूरत हाल ते खंडर थी वई आहे सॼी सिंध। हा, जे कराची का सही, कराची जो बि तव्हां ही साउथ वारो ज़िलो ऐं कुझु इहे कुझु इलाइक़ा छॾियो, बाक़ी हलो मूंसां बल्दिया वञो, कुरंगी तरफ़, कुरंगी वारे पासे हलो, लियारी हलो, मलीर जे पासा हलो। सो लेकिन कैसर बंगाली भी चए थो तो कराची से निकलो तो लगता है सदियों, बहुत सदियों पीछे हालत है इलाकों की। कैसर बंगाल पर कराची लाइ थोरो घणो गोड़ थिए थो सही। पर सभु माना हिकिड़ो सुवाल उभे थो हाणे जे कारकर्दगी जी बेसिस ते इहो जेको नैरेटिव हलाए थो वञे कराची जे हवाले सां, त उन में ही अगरि कराची में मतिलबु हिकिड़ो सभु अगरि कराची खे ज़बरदस्ती वफ़ाक़ वठण जूं ॻाल्हियूं, इहे ॻाल्हियूं, पोइ इहा रियालिटी त ॾाढो रिॾियारे थी त जेको रेस्ट ऑफ द सिंध आहे उहो न त पोइ त बचे छा थो? ॾिसो, इहो सवाल न आहे, सवाल इहो न आहे, सवाल इहो आहे त उहो हुन ते छो सोचूं, ऐं उहो नेगोशिएबल न आहे न। को बि हिसो सुभाणे चवनि त असांखे रामती ॾेई छॾियो, छो ॾेई छॾियो? सुभाणे चवनि त कश्मीर जो अधु हिसो ॾेई छॾियो, छो ॾेई छॾियो? सवाल इहो न आहे त कराची सिंध हिकिड़ी सिंध जी वहदत आहे, उहो हिकिड़ो सिंध उनखे धरती मां चए थी, दैट्स इट। मतिलबु उन ते कई दफ़ा ॻाल्हाए चुका आहियूं। डेवलपमेंट सही नथी थिए त माण्हू कहिड़ो जेको आहे डेवलपमेंट लाइ गोड़ कनि था, ऐं माण्हू कॾहिं पंहिंजे एजेंडा ते जॾहिं आणींदा डेवलपमेंट खे त हुते बि डेवलपमेंट थी वेंदी। जॾहिं तव्हां इन ई भगल टुटल रोडनि ते वञी वोट ॾियणु वञो था त उन महिल त नथा सोचो त ही रोड टुटल आहिनि या घर में पाणी जेको आहे उहो सेंकियो वारो अचे पियो या अलिफ आहे या जेके बि। सो ऐं पीपल्स पार्टी या जेके बि तव्हांजा पीपल्स पार्टी खां सवा आहिनि, जॾहिं हू पावर में हुजनि था चवनि था असां सिंध खे चमन करे छॾियो आहे, गुल गुलज़ार करे छॾियो आहे। इहो त सिंधी माण्हुनि जो चॉइस आहे। बाक़ी माण्हुनि नौजवाननि खे फ्रस्ट्रेशन को हिकिड़ो रीज़न न आहे। उन ते साईं हाणे कलाकनि जा कलाक ॻाल्हाइणो पवंदो त उनजा केतिरा ई सबब आहिनि। पर ख़ुदि ही जेका आहे सोशल मीडिया में ही जेको फबिंग अंग्रेज़ी जो नओं लफ़्ज़ पैदा थियो त हाणे त पुराणो थी वियो आहे, साल 2-3 साल पुराणो थी वियो आहे, त मतिलबु ही जेको हरवत लॻा पिया आहिनि, ये नफ़्सियाती मसला बि त पैदा कनि था अॻिते हीअं कनि था बिकॉज तव्हांजो फोकस लूज़ थिए थो। ठक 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 हीअं आङुरियूं हलनि पियूं, उनखे मुस्तक़िल तव्हां शॉर्ट शयूं, तव्हांजो जेको टाइम फोकस स्पैन आहे, मतिलबु तव्हां हिकिड़ी शइ ते अॼु जा नौजवान कुझु देरि खां पोइ हिकिड़ी शइ ते फोकस ई नथा करे सघनि। हा, छाकाणि त उहा आदत इहा थियल आहे त हिकिड़ी 10 सेकेंड 5 सेकेंड ॾिठो, वरी अॻिते वरी अॻिते वरी अॻिते। इहो ख़ुदि हिकिड़ो प्रॉब्लम आहे।
पर हाणे त सॼी दुनिया में प्रॉब्लम आहे, इन करे हाणे चयो थो वञे जनरेशन ई हा, थी थिए 16 हाणे सालनि जे ॿारनि खां हेठि ॿारनि खे सोशल मीडिया इस्तेमालु न करणु ॾिनो वञे, इहा त हिकिड़ी अलॻि बहस आहे। रुकिजी त हाणे कोन सो सघंदो, तमामु घणा मसाइल आहिनि। इहो मां चयो रुकिजी त हाणे कोन सघंदो, पर हाणे केरु हिनखे ई मैनेज करण जी ज़रूरत आहे। ऐं हाणे अलॻि ते लहूं, जेका ही दुनिया में सूरत हाल क्रिएट थी वई आहे। ट्रम्प साहब जेको आहे उहो अची वियो आहे त मां त वापसि अटैक करणु वञा थो पियो, ऐं तव्हां ॾिसजो अहिड़ी तबाही कंदुमि, ऐं ईरान जे सॼे ऑयल इंफ्रास्ट्रक्चर ते असां कब्ज़ो करे वेंदासीं, जीअं असां वेनेज़ुएला जे ऑयल इंफ्रास्ट्रक्चर ते कब्ज़ो कयो आहे। ऐं पर पसे पर्दा मां जेका एक्ज़ियोज़ इहे अख़बारूं ड्यूरिंग द वॉर जे ख़बरूं ॾींदियूं अचनि थी पियूं, उहो हाणे क्लेम करे थी पई त हीअ इन ई करे थियो आहे छो जो ट्रम्प साहब जेको आहे उहो डोनाल्ड ट्रम्प साहब सम्झे थो त भई ईरान तमामु हार्ड बॉल थो खेॾे, ऐं ईरान जेको आहे उहो कहिड़े बि लिहाज़ सां नेगोसिएशन्स नथो करे, सही टेबल ते नथो अचे, त असांखे फाइनली को हिकिड़ो क़दम खणणो पवंदो जंहिंसां को वॾी का डिस्ट्रक्शन वग़ैरह थिए। सही ॻाल्हि इहा त ट्रम्प साहब इहे सभु ख़बरूं जेके 38 ॾींहं 38 डेज़ तक ताईं हिकिड़ी फुल फ्लजेड वॉर कई ईरान सां, जंहिंमें पाण बि जेको वसपुगो कयईं, इज़राइल बि कयो, पोइ चऊं था असां ट्रूप्स ऑन ग्राउंड मोकिलींदासीं, पंहिंजी वॾी वॉरशिप्स मोकिलियईं, सभु कुझु कयईं, त इहो ई चयईं पई न त असीं बसि रिजीम चेंज करे वठंदासीं, असीं फलाण करे वठंदासीं, असीं ढिपकाण करे वठंदासीं। पोइ उन महिल त कुझु हासिलु न करे सघियो। हाणे चए थो अॼु राति आउं हमिलो कंदसि, पोइ हीअ सभु शयूं थी वेंदियूं। जज़ीरा कब्ज़ा करे वेंदुमि। अगेन हिकिड़ो दड़को जेको ॾिए पियो, थी सघे थो बेवकूफ़ी करे बि, जॾहिं की कांग्रेस अमेरिकन कांग्रेस हुनखे हुनजा पावर्स कटेल करे छॾिया आहिनि, हुनखे अमेरिकन कांग्रेस खां अप्रूवल वठणु खपे। लेकिन अगरि उहो मिसाल करे बि थो त बि सवाल इहो पैदा थिए थो त ही जेके हू पंहिंजी विश लिस्ट ॿुधाए पियो, ख़्वाहिशनि जी लिस्ट ॿुधाए पियो ट्रम्प, इहो 38 ॾींहंनि में पूरी न करे सघियो, हिकिड़ी राति जे हमले में करे वठंदो। पोइ या त ट्रूप्स ऑन ग्राउंड मोकिले, कब्ज़े सां मुराद इहो आहे, त हा माण्हू मोकिली पवंदा, या त तव्हां वेनेज़ुएला वारो फॉर्मूलो अथव त तव्हां हुनजे सदर खे खंभे खणी वियो, ऐं हेठि जेको हुनजी वाइस हुई माई, उहो तव्हां सां ठहियलु हुई, ठही वई, त ठीकु आहे, हाणे तव्हां हुनजा हिकिड़े थी वियो, कॉलोनी थी वियो। पर अगरि हिते पाण ॻाल्हि कयूं त ईरान में त इहो मुमकिन न आहे। ईरान में त तव्हांखे फ़ौजूं मोकिले हुनजे सॼे जीअं अफ़गानिस्तान या इराक ते तव्हां कब्ज़ो कयो, उहे करिणो पवंदो, उहो करे ॾिसो, तव्हांखे ख़बर पइजी वेंदी। सो आई थिंक इट्स मोर ऑफ अ थ्रेट, हिकिड़ो धमकी आहे, त छाकाणि त ईरान बि हार्ड बॉल खेॾे पियो, ऐं ईरान माठ करे वेही रहंदो, हू हमला कंदो। सो अगरि वरी वॉर खे हथी वठाइणी आहे, भले ट्रम्प साहब 38 ॾींहं ॿिया कोशिशि करे वठे। सऊदी बि त अॼु बि चए थो त यार न कयो, पाकिस्तान वारी जेका राय आहे उहा अख़्तियार कयो, मामले खे सेट कयो, पर हाणे ॾिसूं। कॉलर सां मेराब जुनेजो कढणो आहे। जी जुनेजो साहब, छा चवणु चाहींदा? सलाम साईं। वालेकुम सलाम। हेलो जी जी वालेकुम सलाम साईं। साहिब चयो कि महांगाई वधंदी, सुभाणे बजट आहे, या ॿी महांगाई कंदा, इहो त कुझु कंट्रोल करायो। माण्हू ग़रीब वीचारा परेशान आहिनि न। ठीक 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 साईं। जुनेजो साहब, मां फ़ोन कयो वज़ीर ख़ज़ाना खे, मुंहिंजो थोरो ख़्यालु कयो जुनेजो साहब खे खिलो में परेशानी ॾियो, माण्हुनि खे थोरो रिलीफ ॾियो, पर हाणे असांजी ॿुधनि कोन था। पर चए पियो अॼु वज़ीर ख़ज़ाना त महांगाई जी शरह घटि थी वई आहे। यार अलाए की हीअ ईअं ई आहे जीअं सिंध पाणी जी खोट न आहे। मतिलबु पाकिस्तान में माण्हुनि सां, हीअ सॼे पाकिस्तान सां मज़ाक़ आहे न। जी हा, त महांगाई जी शरह घटि थी वई आहे। हिन वक़्तु जेको माण्हू गुज़ारे थो पियो, जेका हिकु जंहिंजी बि लाइफ स्टाइल जहिड़ो फ़र्क़ु आहे उहा महांगाई जी बेइंतहा। ऐं हिन विच में अगरि को माण्हू सां को जेके चइजे न त को नागानी थी पए, मिसाल को बीमार थी पए, उहो त वियो अफोर्ड मुश्किल थी वियो। माना या उहो जेको माण्हू आहे उहो पंहिंजा सॼा घर वर कारोबार विकिणी हुनजो इलाजु कराए, या पोइ छॾे बाबा तूं अकेलो ई। पर अगरि घर जो कमाइण वारो जेको आहे उहो ई बीमार थी पियो, को शादी, को ग़मी, को ख़ुशि, यानी एॾी सिचुएशन ख़राबु आहे। दवाउनि जी क़ीमतूं किथे आहिनि, जाली दवाऊं अलॻि आहिनि, को ॾाढी महांगाई जी सूरत ख़राबु आहे। माण्हू बर्दाश्त पिया कनि, हिमत आहे माण्हुनि जी। ऐं पोइ सोल्यूशन असां वटि वरी पोइ वज़ारतनि खे हेॾे होॾे करे, ऐं बसि पोइ इहो ई सोचियो थो वञे त असां वटि सोल्यूशन्स तव्हां ॾिसो न, इहे जेके हर बजट खां पहिरीं, ऐं औरंगज़ेब साहिब लाइ सिर्फ़ु न पियो चाहे, हीअ जॾहिं इसाक़दार हूंदो को बि, हीअ जगलरी ऑफ नंबर्स आहे।
जगलरी कबो आहे, बॉल हिकिड़े हथ सां उछलायो, 5-6 बॉल हिकिड़े वक़्त में उछलाइबा आहिनि, एंड देन यू कॉल हिम अ जगलर। त ही नंबर्स जी जगलरी आहे। 3.6 ही थी वई, पोइ 4.2 ग्रोथ थी वई। हाणे केरु पुछे वञी बाबा ही किथे थी वियो, ग्राउंड ते अची ॾिसो छा आहे, माइक्रो इकॉनमी ॾिसो छा आहे, हिते माण्हुनि जी सूरतहाल छा आहे। तव्हां हिकिड़ा स्टैट्स आहिनि, नंबर्स आहिनि, तव्हां उछलायो पिया हवा में ऐं माण्हू बसि उनखे वाइड़ा थी ॿुधनि पिया था, छा बाबा कुझु हूंदो। एहसन इक़बाल साहब खे परेशानी चढ़ी त ही बाबा पॉलिसी जो तसलसल रहणु खपे ऐं सियासी इस्तेहकाम हुजणु खपे, न त कुझु न थींदो। एहसन इक़बाल साहब खे देरि सां ई ॻाल्हि सम्झ में आई कई, शायदि उनखे डपु आहे, छाकाणि एहसन इक़बाल साहब चयो न त तजुर्बा करणु बंदि कयो। 2018 में माना हिकिड़े तव्हां अदम इस्तेहकाम आंदो, यानी इमरान ख़ान वारो जेको सॼो फॉर्मूलो तजुर्बो, हाणे शायदि डपु अथसि त वरी 2 महीननि में वरी को तजुर्बो थियणु वञे पियो। ऐं सियासी इस्तेहकाम में पोइ एहसन इक़बाल में एज़ अ पॉलिटिकल वर्कर इहो हिमत ऐं कॉन्फिडेंस हुजणु खपे त उहो चए त बाबा ड्याला वारे खे ॿाहिरि कढो, हुन सां बि ॻाल्हायो। मुंहिंजी हिकिड़ी अखि अलाए हली वई आहे, अलाए हालत ख़राबु अथसि, चलो उहो त छॾियो, इंसानियत जे नाले खे छॾियो, पर पॉलिटिकली यू नीड व्हेन यू से कि मुल्क में सियासी इस्तेहकाम अचे, ऐं जॾहिं उहो को सरकारी उहिदे ते वेठल माण्हू ॻाल्हि करे त माण्हू जे दिमाग़ में क्वेश्चन मार्क अचनि था त सभई पार्टियूं त गॾु आहियो, सभु गॾु आहियो, सभई। हिकिड़ी हदि अगरि जमात इस्लामी ऐं JUI तव्हां सां गॾु न आहिनि त उहो बि तव्हांजे लाइ को मसइलो त कोन पैदा कनि। को मसइलो न थींदो। त मुराद छा आहे? एहसन ॾिसो, आऊं तव्हां चवंदासीं, असांखे त ख़बर आहे असीं छा पिया चऊं, पर एहसन इक़बाल या को हुकूमती अमलदार जॾहिं चए थो सियासी इस्तेहकाम अचणु खपे, पॉलिटिकल स्टेबिलिटी अचणु खपे, कहिड़ा एहतिजाज था थियनि? कंटिन्यूटी ऑफ पॉलिसीज़ हुजणु खपे, त कहिड़ो आख़िर छा मसइलो छा आहे ऐं कहिड़ी धुर ॾे इशारो पिया कयो त उन सां ठाह खां पोइ हिकिड़ो वाकई में नॉर्मलसी ईंदी, को सियासी इस्तेहकाम हूंदो। ज़ाहिर आहे ड्याला वारो आहे। हिन ते अचूं था पिया, कुझु ख़बरूं हलनि थी पियो। कॉलर तारिक अली सियाल शिदात कोट मां। जी सियाल साहब, छा चाहींदा? अॼु वज़ीर ख़ज़ाना जो जेको महांगाई बाबति नल बयानु ॿुधी ॾाढी हैरत थी, पर हिकिड़ो कावड़ बि अचे पई। कुझु ॾींहं पहिरियां हिकिड़ी मरूफ़ शख़्सियत शायदि को साफ़ जंहिं वज़ीर ख़ज़ाने मथां इल्ज़ाम हुयो त शायदि शराब पीए थो। शराब जे नशे में त कोन, उहो बि तो जेको आहे सो पढ़ी वियो 38% महांगाई वधण जे बजाए थी घटि थी आहे। जी महिरबानी। जी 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 मोहसिन बेग साहब आहिनि, माना एस्टेब्लिशमेंट जे क़रीबी बिज़नेसमैन आहिनि। कल्ह कुझु टाइम थियो अथनि, हफ़्तो ॾेढ हफ़्तो थियो अथनि, के प्रोग्राम ते वेठा, उन्हनि इल्ज़ाम हुयो औरंगज़ेब साहब जे मथां क्लियरली लाइव TV ते वेही करे त हे त हर वक़्तु जी नशे में होते हैं। साईं हुनखे बेस ठाहे था चवनि त हीअ जेको महांगाई वारी ॻाल्हि कई अथऊं, छा इहा ॻाल्हि हिन करे त न करे विया आहिनि। हाणे ज़ाती इल्ज़ाम त न हणणु खपनि। ऐं न औरंगज़ेब साहब पंहिंजे पर ॾिसो, इहो हिन वज़ीर खे हटाए, असां इहो नालो छा हुजे कॉल कई? तारिक अली सियाल साहब। सियाल साहब, हिन वज़ीर खे हटायो, जंहिंखे बि विहारींदो उहो तव्हांखे अंग खरी इहे ई ॾींदो। जी जी जी। इहो असां त अछी ॾाढी कई, ज़ाहिर अख़बार वारा आहियूं, TV मतिलबु मीडिया वारा आहियूं, असांखे त सभु असांखे सम्झ में अचे न अचे, असांखे ॿुधणो आहे, सम्झण जी कोशिशि करणी आहे, त ॿुधंदा आया आहियूं ऐं सम्झ न ईंदो आहे कहिड़ा अंग अखर आहिनि। ऐं पोइ मतिलबु हेठि ॾिसूं था माण्हुनि में, त उहो त उते त दुनिया ॿी हुजे, सफ़ा बि आहे। सो इहो कोई एॾो हैरान थियण जी या सिर्फ़ु हिकिड़े फ़र्द जी ॻाल्हि न आहे, हिन उहिदे ते जेको वेठो हूंदो। जी मिसाल, तव्हां नंढे हूंदे का हिकिड़ा जुमिला साईं सियाल साहब ॿुधा हूंदा, आहनी हाथ से कुचल देंगे, मुल्क जो है वो एक मुश्किल दौर से गुजर रहा है, लोगों को कुर्बानी देनी पड़ेगी। ये बुद्धि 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 एड़ा कई जुमला नेशनल सिक्योरिटी का जमहूरियत को मजबूत कर रहे हैं, जमहूरियत के अजीम तर मुफाद में कर रहे हैं, अवाम के अजीम तर मुफाद में हो रहा है। तो इनमें यह भी हिकिड़ा जुमला आहिनि त महांगाई घटि थी वई आहे, तालीम जी शरह वधी आहे, असांजी ग्रोथ रेट वधी वियो आहे, असांजो हीउ थी वियो आहे, ॿुधी ॿुधी असां पंहिंजी ख़्याल रहे भई त इमरान ख़ान साहब जो कुझु माण्हू इहे सजेस्ट कनि था पिया, नुसरत जावेद साहब बि सजेस्ट कनि था पिया त शायदि किथे को PTI ऐं PTI इन सेंस कि आफ़रीदी साहब जी का ॻाल्हि ॿोल या का अहिड़ी सेटिंग थी आहे, छो जो आफ़रीदी वॉज़ फर्स्ट वन जेको सरप्लस ॾियण लाइ को ज़िद ई न, कुझु बि न, बसि राज़ी हो।
त जनता किथे न किथे का अहिड़ी थी आहे जो बजट पास थिए त पोइ शायदि PTI जी आफ़रीदी साहब जी मुलाक़ात कराई वञे ख़ान साहब सां। न पोइ छा KP हुकूमत खे 200-250 अरब रुपया ॾियणा पवंदा रुगो इमरान ख़ान सां मुलाक़ात लाइ? हा उहो ॾेई वेठा आहिनि, उहो राज़ी थी विया आहिनि। न राज़ी त सभई थिया इन्हनि अहिड़ियुनि मामलनि में मूं न ॾिठो त आफ़रीदी पोइ भेरे बि को हिकिड़ो ॿियो मामिलो बि मूंखे यादि न पियो अचे, अलाए कहिड़ो इशू हो अटे या इवन ही जेको इशू हो न अटे ते त स्टैंड वरितो हुई, ई जेको सिक्योरिटी ऑपरेशन हुन ते उन ते बि कोऑपरेटिव ऑपरेटिव आहे। चवे थो मैं पर सूबे जा फ़ैसिला थो खणा। जॾहिं माण्हू सवाल बि कयसि त तव्हां इमरान ख़ान साहब जे हवाले सां तव्हां को ज़िद नथा कयो, हे नथा कयो, त चई मां पंहिंजे सूबे जा फ़ैसिला न आफ़रीदी इहो ज़रूरु चयो त भई मुंहिंजी मुलाक़ात करायो त जीअं आउं बजट अप्रूवल वठां उनखां। ॾिसो ही हिकिड़ी एटीट्यूड आहे त कुचल हीअ एटीट्यूड। ॾिसो मूंखे इहो सम्झायो त जॾहिं ज़ियाउल हक़ जो दौर हो ऐं जॾहिं हुन फ़ैसिलो कयो हूंदो त भुट्टो खे फाही ॾेई छॾियो त छा उनजी ज़हनी कैफ़ियत छा हूंदी? भुट्टो को नंढो माण्हू त कोन हो, बट देन हिकिड़ी माइंड सेट हुजे थी त हुकूमत में इख़्तियार में, बल्कि हुकूमत बि न, हिकिड़ो ब्लाइंड थी जॾहिं SSP लेवल जो माण्हू बि जॾहिं चए थो हिनखे फड़काए छॾियो, ब्लाइंड करे छॾींदो। पावर जो पंहिंजो हिकिड़ो उनजा कॉन्सिक्वेंसिस पोइ उहे न असेस कबा आहिनि। सो इहे कोई हींअर उहा सोच आहे त भई हाणे वाकई में वेरी इफेक्टिवली PTI जो जेको थोरो घणो स्ट्रीट पावर हो उनखे त कुचले छॾियो अथनि। किथे तव्हांखे कुझु नज़र अचे थो? हाणे महमूद अचकज़ई सलाजी बि चए पियो ख़ुदा खे मञियो, हाणे मतिलबु पिटुनि पारातनि ते माण्हू लही आया आहिनि, बाक़ी छा था करे सघनि? पर सुभाणे आफ़रीदी साहब चवनि था मां सॼी काबिना सां गॾु ईंदुमि। पर ठीकु आहे, काबिने सां गॾु ईंदो, वरी न मिलंदड़ ईंदा, पोइ छा थी वियो? जितना बजट जे नेशनल असेंबली ॿाहिरां जलसो कंदा। चलो जलसो कंदा, अवल त हुनखे एहतिजाज कंदा, चलो पहिरीं अवल त हुनखे उते पहुचण न ॾींदा, उहो पहुची वियो करे वठंदो, हिकिड़ो मीडिया इवेंट। यानी सॼी PTI जी जेका हाणे इनखे केॾो ही ख़ुशि थींदा हूंदा इहा स्ट्रेटजी ठाही आहे, पर ॾिसो केॾी बदनसीबी आहे त सॼी पॉलिटिकल पार्टी जी हींअर सिर्फ़ु छा ॻाल्हि आहे त असांखे मुलाक़ात करणु ॾियो। यानी छा कमाल आहे। ऐं तव्हां एक्सपेक्ट कयो था त तव्हांजा ह्यूमन राइट्स जो रिकॉर्ड या हीअ सभु शयूं बहितर थींदियूं हिन सां? ठीकु आहे, जवानी में साहब नाज़ी अॼु प्रोग्राम जो पूरो थियो, वरी ॿुधाईंदे प्रोग्राम में दुआ ॾियां।